अरे माई मोरा रोबत बारी, पैसा रुपया जो हत बारी। माई का कलेजा देखिए, वो भी चाहती है कि मेरा बेटा किसी बड़े गुरु का शिष्य बने, लेकिन जैसा ही उसको मालूम होता है कि शिव को अपना गुरु बनाया जा सकता है, इसमें कुछ पैसा नहीं लगता है, तो इनसे अच्छा गुरु तो अब कोई है ही भी नहीं। अरे माई मोरा रोबत बारी, पैसा रुपया जो हत बारी। किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा। अरे गुरु के शरणिया कैसे जाई बहरा, किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा। गुरु के शरणिया कैसे जाई बहरा, किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा। शिव के नगरिया कैसे जाई बहरा। माई मोरा रोबत बाड़ी, पैसा रुपया जो हत बारी। माई मोरा रोवत बारी, रुपया पैसा जो हत बारी। माई मोरा रोबत बारी, पैसा रुपया जो हत बारी। किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा। शिव गुरु के नगरिया कैसे जाई बहरा, किया हो मोरे रामा, गुरु के नगरिया कैसे जाई बहरा। और का सब के दुआरिया गईली, खाली हाथ लौट के अइली। कहीं कुछ नहीं है, सब जगह ठग विद्या है, लेकिन महादेव के शरण में जो जाता वहां ठग विद्या नहीं है। भाव है सब के दुआरिया दुआरिया, सब के दुआरिया गईली, खाली हाथ लौट के अइली। सब के दुआरिया जे गईली, खाली हाथ लौट के अइली। किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा। शिव के शरणिया में कैसे जाई बहरा, किया हो मोरे रामा, शिव के शरणिया में कैसे जाई बहरा। साहब बोले हैं कि शिव के शरण में जाया जा सकता है। 3 सूत्र के माध्यम से उनके उनके शरणों में जाया जा सकता है, उनके कदमों में झूमा जा सकता है, वहां तक पहुंच सकते हैं। कितना आसान सरल रास्ता उन्होंने दिया। मन मारी बैठल सारी, केहू नाय सुनले लाचारी। जाइए आप कहीं भी जाइए, बगैर दक्षिणा का कोई काम नहीं होता है। लेकिन महादेव के हम लोग दक्षिणा देते हैं, दया मांगते हैं तो कुछ लेते हैं, चर्चा करते हैं तो कुछ लेते हैं, नमन करते हैं तो कुछ लेते हैं नहीं। लेकिन और जगह जाइएगा संसारी गुरु में तो वहां सब कुछ चढ़ावा चढ़ाना पड़ेगा। मन मारी बैठल सारी, केहू आए सुनले लाचारी। किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा। गुरु के बचनिया कैसे निभाई गए, किया हो मोरे रामा। गुरु के बचनिया कैसे निभाई गए राम। हो रामा, गुरु के बचनिया कैसे निभाई गए राम। और क्या साहब बोले हैं कि 3 गुण अगर आप में रहेगा, 3 गुण को अगर आप निभाते रहेंगे तो कहीं आपका दुख दर्द जो भी है धीरे धीरे स्वतः नष्ट हो जाएगा। लेकिन 3 गुण रहेगा तब, दया, चर्चा और नमन। आसान है लेकिन इतना आसान नहीं है, सारा चीज इसी में समाहित है। 3 को जो गुणवा रहत, अखिया से लोरवा न बहते। 3 को जगुनवा रहत, अखिया से लोरवा न बहते। किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा। के करा दुआरिया दुखावा सुनाई बहेरा, किया हो मोरे रामा। के करा दुआरिया दुखावा सुनाई बहेरा। तब ना साहब बोल रहे हैं कि अगर किसी के पास अगर अपना दुख सुनाइएगा तो लोग उपहास उड़ाएंगे, मजाक उड़ाएंगे। जो दुख है अपने गुरु से कहें, एक बार नहीं बार बार कहें, मन ही मन कहें, यानी दया मांगे अपने महादेव से। अगल बगल वाले को कहेंगे तो लोग मजाक उड़ाएंगे। भैया जो भजनिया गावत, माई के दुलरवा के पावत। भाई जो भजनिया गावत, गुरु के दुलरवाज पावत। भाई जो भजनिया गावत, गुरु के दुलरवा जे पावत। किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा, गुरु के चरनिया कैसे जाई गए। किया हो मोरे रामा, गुरु के शरणिया में कैसे जाई गए। राम माई मोरा रोवत बाड़ी, पैसा रुपया जो हत बाड़ी। किया हो मोरे रामा, किया हो मोरे रामा, अरे गुरु के शरणिया में कैसे जाई गए। किया हो मोरे रामा, गुरु के शरणिया में कैसे जाई गए। राम किया हो मोरे रामा, गुरु के शरणिया में कैसे